शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य द्वरदवर्तानं पारिशुद्ध्यपादसततं नित्यं तनुतं केशवं तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारं सत्ये पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुखदातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धना विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभुविष्णवे ॐ नमो विष्णवे श्री वैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्माणशेषेण पावनानि च सर्वथा युधिष्ठिरो शान्तनं पुनरेवाभ्यपाशत युधिष्ठिरोवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तवन्तं समच्छन्तं पापयानां को धर्मधर्माणां धर्मोऽधिकतमो मनः किं जपन्मुच्यते जन्तु जन्मसंसारबन्धना श्रीभीष्मोवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं स्तवन्नाम सहस्रेण पुरुषः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम् ध्यायन् सुवर्णमस्तस्य यजमानस्तमेव च अनादिनिरतं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तवन् नित्यं सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वज्ञं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभव